मोर मयारुक देश के रहवैया हो, जोहार। 2023 के ये पहली मन की बात अउ ओखर संगे संग ये कार्यक्रम के 97वां कड़ी घलो हे। आप जम्मो मन संग एक घांव फेर गोठ बात करे के मोला बहुते खुशी होवत हे। हर बछर जनवरी के महीना बहुते अकन घटना मन ले भरे होथे। ये महीना 14 जनवरी के एती तेती, उत्तर ले दक्षिण तक अउ पूरब ले पश्चिम तक देश भर म तिहार मन के जगर बगर होथे। एखर बाद देश अपन गणतंत्र दिवस घलो मनाथे। ये पइत घलो गणतंत्र दिवस समारोह म बहुत अकन पहलू मन के बने अकन प्रशंसा होवत हे। जैसलमेर ले पुलकित ह मोला लिखे हे कि 26 जनवरी के परेड के दौरान कर्तव्य पथ के निर्माण करइया मजदूर मन ला देख के बहुते अच्छा लगिस। कानपुर ले जया ह लिखे हे कि वो मन ला परेड म सकलाए झांकी मन म भारतीय संस्कृति के आने-आने पहलू मन ला देख के आनंद आइस। ये परेड म पहली घांव हिस्सा लेवइया महिला ऊंट सवार अउ केंद्रीय रिजर्व पुलिस बल के माई लोगन मन के टुकड़ी के घलो बने सराहना होवत हे। संगवारी हो, देहरादून के वत्सल जी ह मोला लिखे हे कि 25 जनवरी के मैं हमेशा अगोरा करथंव, काहे कि वो दिन पद्म पुरस्कार मन के घोषणा होथे अउ एक रकम ले 25 तारीख के सामे ह मोर 26 जनवरी के उमंग ला अउ बढ़ा देथे। जमीनी स्तर म अपन समर्पण अउ सेवा भाव ले उपलब्धि प्राप्त करइया मनखे मन के पद्म ल लेके घलो कइयों लोगन मन अपन भावना साझा करे हें। ये पइत पद्म पुरस्कार ले सम्मानित होवइया मन म जनजातीय समुदाय अउ जनजातीय जीवन ले जुड़े लोगन मन के अच्छा खासा प्रतिनिधित्व रहे हे। जनजातीय जीवन शहर के भाग दौड़ ले अलग होथे। एखर चुनौती मन घलो अलगे होथे। एखर बावजूद जनजातीय समाज अपन परंपरा मन ल सहेजे खातिर हमेशा तत्पर रहिथे। जनजातीय समुदाय ले जुड़े जिनिस मन के संरक्षण अउ ओखर ऊपर शोध के प्रयास घलो होवत रहिथे। अइसने टोटो, हो, कुई, कुवी अउ मांडा कस जनजातीय भाखा ऊपर काम करइया कइयों महानुभाव मन ल पद्म पुरस्कार मिले हे। ये हम सब्बो मन बर गरब के बात हे। धानी राम टोटो, जानुम सिंह सोय अउ बी रामकृष्ण रेड्डी जी के नांव अब तो देश वो मन ले परिचित होगे हे। सिद्दी, जारवा अउ ओंगे कस आदि जनजाति मन के संग काम करइया लोगन मन ला घलो ये पइत सम्मानित करे गे हे, जइसे हीराबाई लोबी, रतन चंद्र कार अउ ईश्वर चंद्र वर्मा जी। जनजातीय समुदाय हमर धरती, हमर विरासत के अभिन्न हिस्सा रहे हे। देश अउ समाज के विकास म उनखर योगदान बहुते महत्वपूर्ण हे। उनखर बर काम करइया व्यक्तित्व मन के सम्मान नवा पीढ़ी ला घलो प्रेरित करही। ये बछर पद्म पुरस्कार के गूंज वो क्षेत्र म घलो सुनब म आवत हे, जे नक्सल प्रभावित होवत रहिस। अपन प्रयास ले नक्सल प्रभावित क्षेत्र म गुमराह युवक मन ला सही रद्दा देखइया मन ला पद्म पुरस्कार ले सम्मानित करे गे हे। एखर बर कांकेर म लकड़ी ऊपर नक्काशी करने वाला अजय कुमार मंडावी अउ गढ़चिरौली के प्रसिद्ध झाड़ीपट्टी रंगभूमि ले जुड़े परशुराम कोमाजी खुणे मन ला घलो ये सम्मान मिले हे। इही रकम उत्तर पूर्व म अपन संस्कृति के संरक्षण म जुटे रामकुई वांगबे निउमे, विक्रम बहादुर जमातिया अउ कर्मा वांगचू ला घलो सम्मानित करे गे हे। संगवारी हो, ये पइत पद्म पुरस्कार ले सम्मानित होवइया मन म कइयों अइसन मनखे सम्मिलित हें, जेन मन संगीत के दुनिया ला पोठ करे हें। कोन होही जेला संगीत पसंद नइ होही? हर कोनो के संगीत के पसंद आने-आने हो सकत हे, फेर संगीत हर कोनो के जिंदगी के हिस्सा होथे। ये पइत पद्म पुरस्कार झोंकइया मन म वो लोगन मन हें, जेन संतूर, बमहुम, द्वितारा जइसे हमर पारंपरिक वाद्य यंत्र के धुन बगराए म महारथ रखथें। गुलाम मोहम्मद जाज, मोवा सु पोंग, री सिंह बोर, कुरका लांग, मुनि वेंकटप्पा अउ मंगल कांति राय, अइसने कतको नाव हे, जेखर चहुं कोती चर्चा होवत हे। संगवारी हो, पद्म पुरस्कार झोंकइया बहुत अकन लोगन मन हमर बीच के वो संगवारी हें, जेन मन हमेशा देश ल सर्वोपरि राखिन, राष्ट्र प्रथम के सिद्धांत खातिर अपन जिंदगी समर्पित कर देइन। वो मन सेवा भाव ले अपन काम म लगे रहिन अउ एखर बर वो मन कभू कोनो पुरस्कार के आशा नइ करिन। वो मन जिनखर खातिर काम करत हें, उनखर मुंह के संतोषे उनखर बर सबले बड़का पुरस्कार हे। अइसन समर्पित लोगन मन ला सम्मानित करके हम देशवासी मन के गौरव बाढ़े हे। मैं सब्बो पद्म पुरस्कार विजेता मन के नाव भले इहां नइ ले पावंव, फेर आप मन ले मोर आग्रह जरूर हे कि आप मन पद्म पुरस्कार झोंकइया ये महानुभाव मन के प्रेरक जीवन के विषय म विस्तार ले जानव अउ आने मन ल घलो बतावव। संगवारी हो, आज जब हम आजादी के अमृत महोत्सव म गणतंत्र दिवस के चर्चा करत हन, त मैं इहां एक दिलचस्प किताब के उल्लेख करहूं। कुछे हफ्ता पाछू मोला मिले ये किताब म एक बहुते रुचिकर विषय म चर्चा करे गे हे। ये किताब के नाव India the Mother of Democracy हे अउ एमे कइयों सुंदर निबंध हवय। भारत दुनिया के सबले बड़का लोकतंत्र हे अउ हम भारतीय मन ल ये बात के गरब घलो हे कि हमर देश प्रजातंत्र के मां घलो हे। लोकतंत्र हमर नस म हे, हमर संस्कृति म हे। कइयों सदी ले ये हमर ये कामकाज के घलो एक अभिन्न हिस्सा रहे हे। सुभाव ले हम एक प्रजातांत्रिक समाज हन। डॉक्टर अंबेडकर ह बौद्ध भिक्षु संघ के तुलना भारतीय संसद ले करे रहिन। वो मन एला एक अइसे संस्था बताए रहिन, जिहां मोशन, रिजोल्यूशन, कोरम, वोटिंग अउ वोट के गिनती बर कइयों नियम रहिन। बाबा साहेब के मानना रहिस कि भगवान बुद्ध ल एखर प्रेरणा वो बखत के राजनीतिक व्यवस्था ले मिले होही। तमिलनाडु म एक नानकुन फेर चर्चित गांव हे उतिरमेरूर। इहां 1100-1200 बछर पाछू के एक शिलालेख दुनिया भर ला अचंभित करथे। ये शिलालेख एक नानमुन संविधान कस हे। एमे विस्तार ले बताए गे हे कि ग्राम सभा के संचालन कइसे होना चाही अउ ओखर सदस्य मन के चयन के प्रक्रिया का होना चाही। हमर देश के इतिहास म प्रजातांत्रिक मूल्य के एक ठन अउ उदाहरण हे, 12वीं सदी के भगवान बसवेश्वर के अनुभव मंडपम। इहां खुल्ला वाद-विवाद अउ परिचर्चा ला प्रोत्साहित दिए जात रहिस। आप मन ल ये जान के हैरानी होही कि ये मेगना कार्टा ले घलो पहिली के बात हे। वारंगल के काकतीय वंश के राजा मन के गणतांत्रिकी परंपरा मन घलो बहुते प्रसिद्ध रहिन। भक्ति आंदोलन ह पश्चिमी भारत म लोकतंत्र के संस्कृति ल आघू बढ़ाइस। किताब म सिख पंथ के लोकतांत्रिक भावना ऊपर घलो एक लेख ल सम्मिलित करे गे हे, जेन गुरु नानक देव जी के सर्वसम्मति से ले गे निर्णय ऊपर प्रकाश डालथे। मध्य भारत के उरांव अउ मुंडा जनजातीय मन म सामुदायिक अउ सर्वसम्मत निर्णय ऊपर घलो ये किताब म अच्छा जानकारी हे। आप मन ये किताब ल पढ़े के बाद महसूस करहू कि कइसे देश के हर हिस्सा म कइयों सदी ले लोकतंत्र के भावना प्रवाहित होवत हे। प्रजातंत्र के महतारी के रूप म हमन ल सरलग ये विषय के गहन चिंतन घलो करना चाही, चर्चा घलो करना चाही अउ दुनिया ल एखर जानवारो घलो कराना चाही। एखर ले देश म लोकतंत्र के भावना अउ गाढ़ा होही। मोर मयारुक देश के रहवैया हो, अगर मैं आप मन ले पूछंव कि योग दिवस अउ हमर विविध रकम के मोटा अनाज, मिलेट्स म का समानता हे, त आप मन सोचहू कि ये का तुलना होइस? अगर मैं आप मन ले कहंव कि दूनों म बहुत कुछ समानता हे, त आप मन हैरान हो जाहू। असल म संयुक्त राष्ट्र ह अंतर्राष्ट्रीय योग दिवस अउ अंतर्राष्ट्रीय मिलेट्स वर्ष दूनों के निर्णय भारत के प्रस्ताव के बाद लिए हे। दूसर बात ये कि योग घलो स्वास्थ्य ले जुड़े हे अउ मिलेट्स घलो सेहत म महत्वपूर्ण भूमिका निभाथे। तीसर बात अउ महत्वपूर्ण हे, दूनों अभियान म जन भागीदारी के कारण क्रांति आवत हे। जेन रकम लोगन मन व्यापक स्तर म सक्रिय भागीदारी करके योग अउ फिटनेस ल अपन जिनगी के हिस्सा बनाए हें, इही रकम मिलेट्स ल घलो लोगन मन बड़का मात्रा म अपनावत हे। लोगन मन अब मिलेट्स ल अपन खान-पान के हिस्सा बनावत हें। ये बदलाव के बहुते बड़का प्रभाव घलो दिखत हे। एमे एक कोती वो नान्हे किसान मन बहुते उत्साहित हें, जेन मन पारंपरिक रूप म मिलेट्स के उत्पादन करत रहिन। वो मन ये बात ले खुश हें कि दुनिया अब मिलेट्स के महत्तम समझे लगे हे। दूसर कोती, एफपीओ अउ उद्यमी मन मिलेट्स ल बाजार तक पहुंचाए अउ ओला लोगन मन बर उपलब्ध कराए के प्रयास शुरू कर दे हें। आंध्र प्रदेश के नांदियाल जिला के रहवइया के.वी. रामा सुब्बा रेड्डी जी ह मिलेट्स खातिर बने तनखा वाला नौकरी छोड़ दिस। दाई के हाथ ले बने मिलेट्स के पकवान के स्वाद कुछ अइसे रचे बसे रहिस कि वो मन अपन गांव म बाजरा के प्रोसेसिंग यूनिट शुरू कर देन। सुब्बा रेड्डी जी लोगन मन ल बाजरा के फायदा घलो बताथें अउ ओला सुभित्ता ले उपलब्ध घलो कराथें। महाराष्ट्र म अलीबाग कने केनाड गांव के रहइया शर्मिला ओसवाल जी पाछू 20 बछर ले मिलेट्स के पैदावार म अनूठा तरीका ले योगदान देवत हें। वो किसान मन ल आधुनिक कृषि के प्रशिक्षण देवत हें। उनखर प्रयास ले न सिर्फ मिलेट्स के उपज बाढ़े हे, भलुक किसान मन के आय म घलो बढ़ोतरी होए हे। अगर आप मन ल छत्तीसगढ़ के रायगढ़ जाए के मौका मिलय, त इहां के मिलेट्स कैफे खचित जावव। कुछे महीना पाछू चालू होय ये मिलेट्स कैफे म चीला, डोसा, मोमोज, पिज्जा अउ मंचूरियन जइसे आइटम खूबे प्रसिद्ध होवत हे। मैं आप मन ले एक ठन अउ बात पूछंव, आप मन एंटरप्रेन्योर शब्द सुने होहू, फेर का आप मन मिलेटप्रेन्योर सुने हव? ओडिशा के मिलेटप्रेन्योर आजकल खूबे सुर्खी म हे। आदिवासी जिला सुंदरगढ़ के करीबन 1500 माईलोगिन मन के स्व सहायता समूह ओडिशा मिलेट्स मिशन ले जुड़े हुए हे। इहां माईलोगिन मन मिलेट्स ले खई खजेना, रसगुल्ला, गुलाब जामुन अउ केक तक बनावत हें। बाजार म इनखर खूबे मांग होए ले माईलोगिन मन के आमदनी घलो बाढ़त हे। कर्नाटका के कलबुर्गी म अलंद भुताई मिलेट्स फार्मर्स प्रोड्यूसर कंपनी ह पाछू बछर Indian Institute of Millets Research के देखरेख म काम शुरू करिस। इहां के खाकरा, बिस्कुट अउ लड्डू लोगन मन ल भावत हे। कर्नाटका के बीदर जिला म हुलसूर मिलेट प्रोड्यूसर कंपनी ले जुड़े माईलोगिन मन मिलेट्स के खेती के संग ओखर पिसान घलो तियार करत हें। एखर ले उनखर कमई घलो बहुत बाढ़ गे हे। प्राकृतिक खेती ले जुड़े छत्तीसगढ़ के संदीप शर्मा जी के एफपीओ ले आज 12 राज्य के किसान मन जुड़े हें। बिलासपुर के ये एफपीओ आठ प्रकार के मिलेट्स के पिसान अउ ओखर व्यंजन बनावत हे। संगवारी हो, आज हिंदुस्तान के कोंटा कोंटा म जी-20 के सम्मेलन लगातार चलत हे अउ मोला खुशी हे कि देश के हर कोंटा म जिहां भी जी-20 के सम्मेलन होवत हे, मिलेट्स ले बने पौष्टिक अउ स्वादिष्ट व्यंजन एमे सम्मिलित होथे। इहां बाजरा ले बने खिचड़ी, पोहा, खीर अउ रोटी के संग रागी ले बने पायसम, पूड़ी अउ डोसा जइसे व्यंजन घलो परोसे जाथे। जी-20 के सब्बो ठिया म मिलेट्स प्रदर्शनी म मिलेट्स ले बने स्वास्थ्य पेय, सीरियल अउ नूडल्स ल प्रदर्शित करे गे हे। दुनिया भर म इंडियन मिशंस घलो इनखर लोकप्रियता बढ़ाए खातिर भरपूर प्रयास करत हें। आप मन कल्पना कर सकत हव कि देश के ये प्रयास अउ दुनिया म बढ़े वाले मिलेट्स के मांग हमर नान्हे किसान मन ल कतका ताकत देने वाला हे। मोला ये देख के अच्छा घलो लगथे कि आज जतका रकम के नवा-नवा जिनिस मिलेट्स ले बने लग गे हे, वो युवा पीढ़ी ला घलो ओतकेच पसंद आवत हे। अंतर्राष्ट्रीय मिलेट वर्ष के अइसे शानदार शुरुआत खातिर अउ ओला सरलग आगू बढ़ाए खातिर मैं मन की बात के सुनइया मन ला घलो बधाई देवत हंव। मोर मयारुक देश के रहवइया हो, जब आप मन ले कोनो पर्यटन स्थल गोवा के बात करथे, त आपके मन म का विचार आथे? स्वाभाविक हे, गोवा के नांव आतेच सबले पहिली इहां के सुंदर समुद्र तट, बीच अउ रुचि के खान-पान के बात धियान म आए लगथे। फेर गोवा म ये महीना कुछ अइसे होइस, जेन बहुत सुर्खी म हे। आज मन की बात म मैं एला आप मन संग साझा करना चाहत हंव। गोवा म होय ये इवेंट हे पर्पल फेस्ट। ये फेस्ट ल 6 ले 8 जनवरी तक पणजी म आयोजित करे गिस। दिव्यांगजन के कल्याण ल लेके ये अपन आप म एक अनूठा प्रयास रहिस। पर्पल फेस्ट कतका बड़े मौका रहिस, एखर अंदाजा आप सब्बो मन ये बात ले लगा सकत हव कि 50,000 ले जादा हमर भाई बहिनी मन एमे सम्मिलित होइन। इहां आए लोगन मन ये बात ल लेके रोमांचित रहिन कि वो मन अब मीरामार बीच घूमे के भरपूर आनंद उठा सकत हें। असल म मीरामार बीच हमर दिव्यांग भाई बहिनी मन खातिर गोवा के सुलभ बीच म ले एक बन गे हे। इहां क्रिकेट प्रतियोगिता, टेबल टेनिस प्रतियोगिता, मैराथन प्रतिस्पर्धा के संगे संग एक डेफ ब्लाइंड सम्मेलन घलो आयोजित करे गइस। इहां अनूठा पक्षी अवलोकन कार्यक्रम के अलावा एक ठन फिल्म घलो देखाए गइस। एखर बर विशेष इंतजाम घलो करे गे रहिस, ताकि हमर जम्मो दिव्यांग भाई बहिनी अउ लइका मन एखर पूरा आनंद ले सकंय। पर्पल फेस्ट के एक खास बात, एमे देश के निजी क्षेत्र के भागीदारी घलो रहिस। उनखर कोति ले अइसे उत्पाद प्रदर्शित करे गइस, जेन दिव्यांग मित्र कस हे। ये फेस्ट म दिव्यांग कल्याण के प्रति जागरूकता बढ़ाए के अनेकों प्रयास देखे गइस। पर्पल फेस्ट ल सफल बनाए खातिर मैं एमे हिस्सा लेवइया जम्मो लोगन मन ल बधाई देवत हंव। एखरे संग वो कार्यकर्ता मन के घलो अभिनंदन करत हंव, जेन मन एला आयोजित करे खातिर रात दिन एक कर देन। मोला पूरा विश्वास हे कि सर्वपहुंच भारत के हमर दृष्टिकोण ल साकार करे म ये रकम के अभियान बहुते कारगर सिद्ध होही। मोर मयारुक देश के रहवइया हो, अब मन की बात म मैं एक अइसे विषय म बात करहूं, जेमे आप मन ल आनंद घलो आही, गरब घलो होही, अउ मन का उठी, वाह भई वाह, दिल खुश हो गइस। देश के सबले जुन्ना विज्ञान संस्थान म एक बेंगलुरु के इंडियन इंस्टीट्यूट ऑफ साइंस माने आईआईएससी ह एक शानदार उदाहरण प्रस्तुत करत हे। मन की बात म मैं पहिली एखर चर्चा कर चुके हंव कि कइसे ये संस्थान के स्थापना पाछू भारत के दू महान विभूति जमशेदजी टाटा अउ स्वामी विवेकानंद जी के प्रेरणा रहे हे। त आप मन ला अउ मोला आनंद अउ गरब दिलाए वाला बात ये हे कि बछर 2022 म ये संस्थान के नांव कुल 145 पेटेंट रहे हे। एखर मतलब हे हर 5 दिन म दू पेटेंट। ये रिकॉर्ड अपन आप म अद्भुत हे। ये सफलता खातिर मैं आईआईएससी के टीम ला घलो बधाई देना चाहत हंव। संगवारी हो, आज पेटेंट भर्ती म भारत के दर्जा सातवां अउ ट्रेडमार्क म पांचवा हे। खाली पेटेंट के बात करन त पाछू 5 बछर म एमे करीबन 50 प्रतिशत बढ़ोतरी होए हे। ग्लोबल इनोवेशन इंडेक्स म घलो भारत के रैंकिंग म जबरदस्त सुधार होए हे अउ अब वो 40वां म आ पहुंचे हे, जबकि 2015 म भारत ग्लोबल इनोवेशन इंडेक्स म 80 नंबर के भी पाछू रहिस। एक अउ दिलचस्प बात मैं आप मन ल बताना चाहत हंव। भारत म पाछू 11 बछर म पहली घांव डोमेस्टिक पेटेंट फाइलिंग के संख्या विदेशी फाइलिंग ले जादा देखे गे हे। ये भारत के बाढ़त वैज्ञानिक सामर्थ्य ल घलो देखाथे। संगवारी हो, हम सब्बो मन जानथन कि 21वां सदी के वैश्विक अर्थव्यवस्था म ज्ञान सबले ऊपर हे। मोला विश्वास हे कि भारत के टेकेड के सपना हमर अन्वेषक अउ उनकर पेटेंट के दम म खचित पूरा होही। एखर ले हम सब्बो मन अपन देश म तियार विश्व स्तरीय तकनीक अउ उत्पाद के भरपूर लाभ ले सकबो। मोर मयारुक देश के रहवैया हो, नमो ऐप म मैं तेलंगाना के इंजीनियर विजय जी के एक पोस्ट देखेंव। एमे विजय जी ह ई-वेस्ट के बारे म लिखे हें। विजय जी के आग्रह हे कि मैं मन की बात म एखर ऊपर चर्चा करंव। ये कार्यक्रम म पहिली घलो हमन वेस्ट टू वेल्थ माने कचरा ले कंचन के बारे म बात करे हन। फेर आवव, आज एखरे ले जुड़े ई-वेस्ट के चर्चा करन। संगवारी हो, आज हर घर म मोबाइल फोन, लैपटॉप, टैबलेट जइसे उपकरण आम हो चले हे। देश भर म एखर संख्या करोड़ों म होही। आज के आधुनिक उपकरण भविष्य के ई-वेस्ट घलो होथे। जब कोनो नवा उपकरण बिसाथे या फिर अपन पुराना उपकरण बदलथे, त ये ध्यान रखना जरूरी हो जाथे कि ओला सही रकम ले नष्ट करे जात हे कि नहीं। अगर ई-वेस्ट ल ठीक से नष्ट नइ करे गिस, त ये हमर पर्यावरण ल घलो नुकसान पहुंचा सकत हे। फेर अगर सावधानी पूर्वक अइसे किए जाथे, त ये रिसाइकल अउ पुनः उपयोग के सर्कुलर अर्थव्यवस्था के बहुते बड़का ताकत बन सकत हे। संयुक्त राष्ट्र के एक रिपोर्ट म बताए गे रहिस कि हर बछर 50 मिलियन टन ई-वेस्ट फेंके जात हे। आप मन अंदाजा लगा सकत हव कि ये कतका होथे? मानव इतिहास म जतका व्यावसायिक हवाई जहाज बने हे, वो सब्बो के वजन मिला दिए जाए, तभो जतका ई-वेस्ट निकलत हे, ओखर बराबर नइ होही। ये अइसे हे, जइसे हर सेकंड 800 लैपटॉप फेंक दे जाथे। आप मन जान के चौंक जाहू कि आने-आने प्रक्रिया के माध्यम ले ये ई-वेस्ट ले करीबन 17 प्रकार के कीमती धातु निकाले जा सकत हे। एमे सोना, चांदी, तांबा अउ निकल सम्मिलित हे। इही पाय के ई-वेस्ट के सदुपयोग करना कचरा ल कंचन बनाए ले कम नइ हे। आज अइसे स्टार्टअप के कमी नइ हे, जेन ये दिशा म नवाचारी काम करत हें। आज करीबन 500 ई-वेस्ट रिसाइकलर्स ये क्षेत्र म जुड़े हें अउ बहुत अकन नवा उद्यमी मन ल घलो एमे जोड़े जात हे। ये क्षेत्र ह हजारों लोगन मन ल सोझ रोजगार घलो दिए हे। बेंगलुरु के ई-परिसरा अइसने एक ठन प्रयास म जुटे हे। ये ह प्रिंटेड सर्किट बोर्ड के कीमती धातु मन ल अलग करके स्वदेशी तकनीक विकसित करे हे। इही रकम मुंबई म काम करत इको रिको ह मोबाइल ऐप ले ई-वेस्ट इकट्ठा करे के सिस्टम तैयार करे हे। उत्तराखंड के रुड़की के एटेरो रिसाइकलिंग ह ये क्षेत्र म दुनिया भर म कइयों पेटेंट प्राप्त करे हे। ये ह खुद के ई-वेस्ट रिसाइकलिंग तकनीक तैयार करके बने नाव कमाए हे। भोपाल म मोबाइल ऐप अउ वेबसाइट कबाड़ीवाला के माध्यम कइयों टन ई-वेस्ट इकट्ठा करे जाथे। इही रकम के कइयों उदाहरण हे। ये सब्बो भारत ला ग्लोबल रिसाइकलिंग हब बनाए म सहायता करत हे। फेर अइसे प्रयास के सफलता खातिर एक जरूरी शर्त घलो हे, वो ये हे कि ई-वेस्ट के निपटारा ले सुरक्षित उपयोगी तरीका के बारे म लोगन मन ल जागरूक करत रहना होही। ई-वेस्ट के क्षेत्र म काम करइया मन बताथें कि अभी हर बछर खाली 15-17 प्रतिशत ई-वेस्ट रिसाइकल करे जाथे। मोर मयारुक देश के रहवइया हो, आज जम्मो दुनिया म जलवायु परिवर्तन अउ जैव विविधता के संरक्षण के बहुते चर्चा होवत हे। ये दिशा म भारत के ठोस प्रयास के बारे म हमन सरलग बात करत हन। भारत ह अपन आर्द्र भूमि खातिर जेन काम करे हे, वो जान के आप मन ल घलो बहुते अच्छा लगही। कुछ सुनइया मन सोचत होही कि आर्द्र भूमि का होथे। आर्द्र भूमि ठिया माने वो जगह जिहां दलदली माटी जइसे जमीन म बछर भर पानी जमा रहिथे। कुछ दिन बाद 2 फरवरी के वर्ल्ड वेटलैंड्स डे हे। हमर धरती के अस्तित्व खातिर वेटलैंड्स बहुते जरूरी हे, काहे कि एखर ऊपर कइयों चिरई चिरगुन जीव जंतु निर्भर करथें। ये जैव विविधता ल समृद्ध करे के संग खाद्य नियंत्रण अउ भूमि जल रिचार्ज ल घलो सुनिश्चित करथे। आप मन म बहुत अकन लोगन मन जानत होहू कि रामसर ठिया अइसे आर्द्र भूमि होथे, जेन अंतर्राष्ट्रीय महत्व के हे। आर्द्र भूमि भले कोनो देश म होवय, फेर ओला अनेकों मापदंड पूरा करना होथे, तब जाके ओला रामसर ठिया घोषित करे जाथे। रामसर ठिया म 20,000 या ओखर ले जादा पानी के चिरई होना चाही। स्थानीय मछली के प्रजाति के बड़का संख्या म होना जरूरी हे। आजादी के 75 बछर म अमृत महोत्सव के दौरान रामसर ठिया ले जुड़े एक अच्छा जानकारी घलो मैं आप मन संग साझा करना चाहत हंव। हमर देश म अब रामसर ठिया के कुल संख्या 75 हो गे हे, जबकि 2014 के पहिली देश म खाली 26 रामसर ठिया रहिस। एखर बर स्थानीय समुदाय बधाई के पात्र हें, जेन मन ये जैव विविधता ल संजो के राखे हें। ये प्रकृति के संग सद्भाव पूर्वक रहे के हमर कइयों सदी जुन्ना संस्कृति अउ परंपरा के घलो सम्मान हे। भारत के ये वेटलैंड्स हमर प्राकृतिक सामर्थ्य के उदाहरण घलो हे। ओडिशा के चिल्का झील ल 40 ले जादा जल पक्षी प्रजाति ल आश्रय दे खातिर जाने जाथे। कईबुल लमजा लोकटाक ल स्वैम्प डियर के एकमात्र प्राकृतिक रहवास माने जाथे। तमिलनाडु के वेडनथांगल ल 2022 म रामसर ठिया घोषित करे गइस। इहां के पक्षी संख्या ल संरक्षित करे के पूरा श्रेय तीर तखार के किसान मन ल जाथे। कश्मीर म पंजाथ नाग समुदाय एनुअल फ्रूट ब्लॉसम फेस्टिवल के दौरान एक दिन ल विशेष रूप म गांव के झरना के साफ सफाई म लगाथे। विश्व के रामसर ठिया म अधिकतर विशेष सांस्कृतिक धरोहर घलो हें। मणिपुर के लोकटाक अउ पबरित झील रेणुका ले उहां के संस्कृति के गहिर जुड़ाव रहे हे। इही रकम सांभर के नता मां दुर्गा के अवतार शाकंभरी देवी ले घलो हे। भारत म वेटलैंड्स के ये विस्तार वो लोगन मन के कारण संभव हो पाए हे, जेन मन रामसर ठिया के तीर तखार म रहिथें। मैं अइसने सब्बो लोगन मन के सराहना करत हंव। मन की बात के सुनइया मन कोति ले उनला शुभकामना देवत हंव। मोर मयारुक देश के रहवइया हो, ये पइत हमर देश म, खासकर उत्तर भारत म खूबे जाड़ा पड़िस। ये सर्दी म लोगन मन पहाड़ म बर्फबारी के मजा घलो खूबे लेइन। जम्मू कश्मीर ले कुछ अइसने चित्र आए हे, जेन जम्मो देश के मन मोह लेइस। सोशल मीडिया म जम्मो दुनिया के लोगन मन ये चित्र मन ल पसंद करत हें। बर्फबारी के कारण हमर कश्मीर घाटी हर बछर कस ये पइत घलो बहुते सुंदर होगे हे। बनिहाल ले बडगाम जाए वाला रेल के वीडियो ल घलो लोगन मन खास करके पसंद करत हें। सुंदर बर्फबारी, चहुं कोती सफेद चादर कस बर्फ। लोगन कहत हें कि ये दृश्य परीलोक के कथा कस लागत हे। कइयों लोगन कहत हें कि ये कोनो विदेश के नइ, भलुक हमर देश म कश्मीर के चित्र हे। एक सोशल मीडिया उपयोगकर्ता ह लिखे हे कि स्वर्ग एखर ले जादा सुंदर अउ का होही? ये बात खचित सच हे, तभे कश्मीर ला धरती के सरग कहे जाथे। आप मन घलो ये चित्र देख के कश्मीर के सैर म जाए के जरूर सोचत होहू। मैं चाहत हंव, आप मन खुद जावव अउ अपन संगवारी मन ला घलो ले जावव। कश्मीर म बर्फ ले ढके पहाड़, प्राकृतिक सौंदर्य के संगे संग अउ बहुत कुछ देखे जाने बर हे, जइसे कि कश्मीर के सैयदाबाद म शीतकालीन खेल आयोजित करे गइस। ये खेल के थीम रहिस स्नो क्रिकेट। आप मन सोचत होहू कि स्नो क्रिकेट त जादा रोमांचक खेल होही। आप मन बिल्कुल सही सोचत हव। कश्मीरी युवा मन बर्फ के बीच क्रिकेट ल अउ अद्भुत बना देथें। एखर माध्यम ले कश्मीर म अइसे युवा खिलाड़ी मन के खोज घलो होथे, जेन आघू चल के टीम इंडिया के रूप म खेलहीं। ये घलो एक रकम ले खेलो इंडिया अभियान के विस्तार हे। कश्मीर म युवा मन म खेल ल लेके बहुते उत्साह बाढ़त हे। अवइया बखत म एमे ले कइयों युवा मन देश खातिर पदक जीतहीं, तिरंगा लहराहीं। मोर आप मन ल सुझाव होही कि अवइया बारी जब आप कश्मीर के यात्रा के योजना बनावव, त ये रकम के आयोजन ल देखे खातिर घलो बखत निकालव। ये अनुभव आपके यात्रा ल अउ यादगार बना देही। मोर मयारुक देश के रहवइया हो, गणतंत्र ल मजबूत करे के हमर प्रयास सरलग चलत रहना चाही। गणतंत्र मजबूत होथे जन भागीदारी ले, सब्बो के प्रयास ले, देश के प्रति अपन-अपन कर्तव्य ल निभाए ले। अउ मोला संतोष हे कि हमर मन की बात अइसने कर्तव्यनिष्ठ सेनानी मन के बुलंद आवाज हे। अवइया पारी फेर भेंट होही अइसने कर्तव्यनिष्ठ लोगन मन के रुचिकर अउ प्रेरक गाथा के संग। गाड़ा गाड़ा धन्यवाद।